तो का भाई लोग सावन तो चढ़ गइल बा, 2-3 दिन हो गइल चाहे अगला सावन, लेकिन इस सावन में गाना भी आ गइल बा। पहले का पवन सिंह के गाना आइल बा और दूसर का खेसारी लाल यादव ट्रेंडिंग स्टार के गाना आइल बा, जो गाना में बात बतावल जाता हॉर्न दबावे के। और दोनों गाना सुनने के बाद केकर गाना में बा मिठास और केकर गाना में बा दम, जौन की इस सावन में करी ब्लॉकबस्टर और जौन रही यूट्यूब पर में से ट्रेंडिंग नंबर 1 पर। और ये सब दिखावे खातिर हम भाई तैयार। हमारा नाम है रविराज कट्टा और अब सब करिए स्वागत हमार। तो दोस्तों चॉकलेटी स्टार, ट्रेंडिंग स्टार, पावर स्टार, आई टॉट्स बटस सब जितना बना स्टार फस्टार सब कर गाना आ गई बस सावन के। लेकिन केकर गाना में इतना आवाज में दम के अपन दिखावता जोड़ इनकी पारी सावन में केकर गाना हरदमेशा रही ट्रेंडिंग में भर सावन केकर गाना सुनिहन आदमी वो गाना में दम रहे चाहिए। ई गाना में आज हम ये बात कर वीडियो में। पहले सुनी जरा वो सब पावर स्टार पवन सिंह के गाना, जौन गाना का नाम है चूड़िया हरियर खाती। अब फिर सुनी जा खेसारी लाल यादव का गाना, जौन गाना का नाम है ड्राइवर नया नया बा। और दोनों गाना सुनने के बाद दोस्तों बेकार लगा था। पहले का पवन सिंह का गाना सुनने के बाद लगा था कि कोनो भक्ति में गाना के उगा रहल बा, इतना अच्छा गाना लग रहा बा। लेकिन जब खेसारी लाल यादव के गाना सुनता लगा था खाली हम अश्लील बात के फैलावल गइल बा। ये खेसारी लाल यादव के पहचान है ट्रेंडिंग स्टार। और ये गाना कॉपी के लिए वाला समर सिंह के गाना, जौन गाना का नाम है हरानवा धके दावत है। ये गाना का कॉपी करके खेसारी लाल यादव गाना बनाइल बन, जौन गाना का नाम है देवरा ड्राइवर अभी नया बा। और हमारे भाई लोग इस सावन के पावन महीना में नीलकमल सिंह भी अपन गाना लॉन्च कर दिल बना, जौन गाना का नाम है दोस्तों पहले का गाना उनका आइल बा कमर करे लच लच, जौन की कॉपी कइल बा गाना के उनकरे गाना नीलकमल सिंह के कमर करे लच लच के कॉपी करके धुन यानी कि धुन लगावल गइल बा कमर करे लच लच में। और दूसर का गाना का नाम है बोलत रह बम बम, जौन की समर सिंह के गाना, जौन समर सिंह के गाना आइल बा। गाना के बोल है से गाना के बोल का नाम है बलमुआ के बलम। यही गाना के कॉपी करके बनैले वाला नीलकमल सिंह, जौन गाना के नाम रख दिया बोलत रह धुन कॉपी करके लगा दिल नीलकमल सिंह, जौन की समर सिंह के गाना में के है। और ऐसे ही बोल बम के गाना आवत रही। और केकर गाना रहो सब पसंद करती है सबसे ज्यादा इस सावन में, ई कमेंट में बता दे अब जा। और कौन जात से हमारे वीडियो देखती है, कौन गाँव से देखती है, सब बताइए कमेंट में। और वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करिए और मिले के नेक्स्ट वीडियो में। और व्हाट्सएप पर जल्दी से 5 जना के जल्दी से शेयर करिए। मिले के नेक्स्ट वीडियो में। तो बाय बाय दोस्तों।